आज लोग सब चिकन आगे खा रहे हैं, अवरी? लेकिन पापा जब से वो आ रहे हैं, कौन से क्या करता रहा? बताओ बताओ बोला। राजा राम का क्या है, अच्छा। तब से वेजिटेरियन हो गए। और मैंने पहली बार देखा क्या बताते? है संडे को साग आगे? खाता है, क्योंकि हर संडे को तो चिकन ही अब क्या बनता बनी? था। ये साग आगे बनत? वेजिटेरियन हो गया पापा। हाँ बोला। मैं अभी और ये हवे खेसारी पुत्र जौन की खेसारी लाल यादव के बेटा ऋषभ कुमार यादव बहुत ही ब्लॉग बनावेलन आ बहुत ही मतलब अच्छा बात बतावेला ब्लॉग में, अपना घर के चीज दिखावेला। माता पिता का करता रहे खेसारी लाल यादव के पत्नी ये सब दिखावत रहले, चाहे छोटा ब्लॉग अपन बनावत रहले। आज के ब्लॉग में ई बतैले बारे कि जौन खेसारी लाल यादव अभी क्या करतल है ना, साग के पत्ता मतलब इटो रखल है, साग इजई करतल है बनाए खातिर। आ उ काहेला आज इतवार लख हटे, संडे लख हटे। आ संडे के दिन ई बात बतावतल है कि संडे के दिन का बनेला। पालक ना हाँ संडे के दिन मतलब चिकन मीट मछली सब बनेला, लेकिन आज क्या बनता? साग है, साग बनता। सब हो रहा है तो आज ये से साग बनता टे, काला साग बनता टे। राजा हाँ खेसारी लाल यादव राजा राम फिल्म जौन बाटे कि खेसारी लाल यादव करत जब से मतलब फिल्म के चालू भइल बाटे करे के लेके नाम निशान होखे से लेके अभी तक खेसारी लाल यादव मतलब चिकन मीट मछली इस सब के मतलब एको तो खैला ही नहीं खन। काहे से कि खेसारी लाल यादव के ई बात पता बा कि अगर हम ऐसन करें तो शायद ई सक्सेस काम ना हो पाई। ऐसे कि जो राजा राम के एक्टिंग बाटे जो उनमें बात बाटे उनमें मीट मछली ई यार हो ही नहीं के सकत। काहे से कि कबो भी भगवान के प्रति वहां जाए के मतलब मन में अगर सोच के वो प्रति अगर मीट मछली अगर चिकन तिकन अगर ई खालस तो इनका खुद अच्छा फील ना होगी, चाहे खुद ही काम अच्छा से ना कर पाई है। काहे से कि मन में एगो डर बन जाला, भय मतलब भय टाइप पर हो जाला। वही से खेसारी लाल यादव जब से उ राजा राम फिल्म के शुरुआत भइल बाटे तब से लेके अभी तक खेसारी लाल यादव इस सब खैल ही न खाए और ना भी खाए के चाही। और एगो भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार के इहे मतलब होला कि कुछ सीख लेवल उनका से मतलब कुछ हमनी के सीख लेवल। अगर उ ऐसा कुछ करता रहे तो अगर हमनी के कबो कुछ करे के होगी चाहे हमनी के भगवान के पास जाए के होगी तो हमनियों के ना करे के चाही। जे पर उ की एक्टिंग कैले बारे ना कि उनका भगवान के लगे जाए के बाटे। जब भगवान के लगे उनका जाए के नहीं पूजा पाठ करे तब उ मीट मछली खाइले छोड़ दे बारे। अभी तो हमनी के कबो मंदिर में अगर जाए के रहेला तो हमनियों के मीट मछली ना खाए के चाही। अगर खाए के चाही तो हमनी के नहा ले बनी सब तो सोचे नहीं सब कि शुद्ध बनी सब, लेकिन उ नहा भी लेवेले तो तब भी जितना दिन एक्टिंग अभी करिए खेसारी लाल यादव चाहे जब से करत रहे तब से अभी ले नहीं खैले आ शायद जब ले खत्म ना हुई तब ले कुछ मतलब मीट मछली सब नाहिए खइयन आ नाहिए। अब बहुत ही जल्द आवे वाला बाटे राजा राम फिल्म खेसारी लाल यादव के। एगो और फिल्म तो अभी राजा राम आवे वाला बाटे आ गाना एगो आ गइल बाटे हई कमर तुहार करे लपर लपर कि झपर झपर। एगो और गाना आवेला बाटे जो खेसारी लाल यादव के बहुत ही सुपर हिट गाना बाटे। और खेसारी लाल यादव के जो एग्रीमेंट वाला केस रोल खटे वो बहुत जल्द अब समाप्त होके वाला बाटे। वो भी वीडियो बहुत जल्द आ जाए कि केस समाप्त हो गए, अब भरपूर गाना आई।